रक्षति दीपञ्चरक्षति नमः ज्योतिष्पदीन्वासादयामि ज्योतिष्पदीन्वासादयामि ज्योतिर्तदान्तासादयामि भास्वन्दीन्वासादयामि ज्वलन्दीन्वासादयामि मर्मदामुलन्दीन्वासादयामि दीप्यमानान्वासादयामि रोचमानान्वासादयामि रज्यमानान्वासादयामि बृहत्प्रजासान्वासादयामि बोधेन्दीन्वासादयामि जागृतीन्वासादयामि इष्टदेवनी कुलदेवनी प्रार्थना చేసుకొని ఒకసారి కలిసి రక్షితని నమస్కారం इष्टदेवता कुलदेवता आवाहयामि स्थापयामि पूजयामि मध्यपालिकायां ब्रह्माण्डमावाहयामि प्रजापति चतुर्मुखमावाहयामि हिरण्यगर्भमावाहयामि ओं भूः ब्रह्माण्डमावाहयामि ओं भुवः ब्रह्माण्डमावाहयामि ओं भूर्भुवस्सुः हिरण्यगर्भमावाहयामि मध्यपालिकायाम् अक्षतान् निक्षिप्येत् इंद्रवर्जनशजीवदे ओं भूः इंद्रमावाहयामि ओं भुवः वज्रमावाहयामि ओं सुवः शजीवतिमावाहयामि ओं भूर्भुवस्सुः शतक्रतुमावाहयामि पूर्वपालिका अक्षतान् निक्षिप्येत् ओं यमाय सोमकं सुपदायमायुधवकं यज्ञाकक्षयज्ञदोदोरङ्गतः ओं भूः यममावाहयामि ओं भुवः वैवस्वतमावाहयामि ओं सुवः पितृपतिमावाहयामि ओं भूर्भुवस्सुः धर्मराजमावाहयामि दक्षिणपालिकायाम् अक्षतान् निक्षिप्येत् ओं इमं मे वर्णस्य देवमध्यायमनाथां वस्त्रराजके ओं भूः वर्णमावाहयामि ओं भुवः प्रचेतसमावाहयामि ओं सुवः सुरूपिणीमावाहयामि ओं भूर्भुवस्सुः अपाम्पतिमावाहयामि इति पश्चिमपालिकायाम् अक्षतान् निक्षिप्येत् ओं शचीनम् ओं भूः निशाकरमावाहयामि ओं सुवः इन्दुमावाहयामि ओं भूर्भुवस्सुः सोममावाहयामि पालिकायाम् अक्षतान् निक्षिप्येत् स्थापयित्वा इन्द्रस्तिक्पालकदेवताभ्यो इन्द्राय अग्नेय यमाय नमः वरुणाय नमः वायवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः आदित्याय नमः अस्तिक्पालकदेवताभ्यो नमः जातावोषधयो देवेभ्यः श्रीकुम्भ्रावृन्दाविप्रेणामहकं शतन्दामानिस्तया शतम्बं वदामि सहस्रकृतो भर्वाणः शतक्रतो ब्रह्मे अविदम्बुधः पावदे प्रसोपदे परशीरवधः अश्वायुधत्तरे वेदः पारयिष्ठावषधेवत्रे रवागुंसे विष्णुदे ईशानकाय वस्त्रदेवषधं भरदेव वसिकरा गोभाइत्कादनो दपूर्यमिदं वाजन्निमा अक्षतां समर्पयामि नमस्करोमि आदित्याय नवग्रहदेवताभ्यो नमः ओं आदित्याय सोमाय मंगलाय जगदाय च गुरुशुक्रशनभ्यश्चाराहवे केतवे नमादित्याय नवग्रहदेवताभ्यो नमः नमस्करोमि नमस्कारान् समर्पयामि यथा सर्वतो भद्रमण्डपदेवताभ्यो नमः ओं भूः ओं ब्रह्माणमावाहयामि स्थापयामि पूजयामि ओं भूः ईशानमावाहयामि पृथिवीपतिमाप्यायते गौतमस्य गायत्री गौतममावाहयामि सोममावाहयामि स्थापयामि पूजयामि ओं ईशानमावाहयामि स्थापयामि इन्द्रमावाहयामि स्थापयामि पूजयामि ओं इन्द्रमावाहयामि स्थापयामि पूजयामि अग्निमावाहयामि स्थापयामि पूजयामि
यवमावाहयामि स्थापयामि पूजयामि निरुतिमावाहयामि स्थापयामि पूजयामि तत्त्वायामि ब्रह्मणा वरुणमावाहयामि स्थापयामि पूजयामि वायुमावाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ कुबेरमावाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ कुबेरमावाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ वायुमावाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ एकादश रुद्रमावाहयामि स्थापयामि पूजयामि एकादश रुद्रमावाहयामि स्थापयामि पूजयामि महाकालमावाहयामि स्थापयामि पूजयामि नन्दीश्वरमावाहयामि स्थापयामि पूजयामि शूलमावाहयामि स्थापयामि पूजयामि स्कन्दमावाहयामि स्थापयामि पूजयामि स्कन्दमावाहयामि स्थापयामि पूजयामि नन्दीश्वरमावाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ नन्दीश्वरमावाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ शूलमावाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ शूलमावाहयामि स्थापयामि पूजयामि महाकालमावाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ गच्छाय ॐ दुर्गामावाहयामि स्थापयामि पूजयामि विष्णुमावाहयामि स्थापयामि पूजयामि सत्योजातवान् द्वादशादित्यमावाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ मन्त्रविधा द्वादशादित्यमावाहयामि स्थापयामि अश्विनीमावाहयामि स्थापयामि पूजयामि विश्वान् देवान्मावाहयामि स्थापयामि पूजयामि सप्तेक्षान्मावाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ ऐं गो विष्णुर्मः पितरञ्च प्रियन्तुवः सर्पमावाहयामि स्थापयामि पूजयामि गन्धर्वाप्सुरामावाहयामि स्थापयामि पूजयामि स्वधामावाहयामि स्थापयामि पूजयामि मृत्युरोगान्मावाहयामि स्थापयामि पूजयामि गणपतिमावाहयामि स्थापयामि पूजयामि शन्नो देवी सिन्धुत्वपापो गायत्री चन्द्रपापं योगः अपमावाहयामि स्थापयामि पूजयामि मरुतमावाहयामि स्थापयामि पूजयामि पृथिवीधरमावाहयामि स्थापयामि पूजयामि पृथिवीधरमावाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ गंगे जमुने देवा कृष्णा गोदावरी गंगादि सर्वनदीमावाहयामि स्थापयामि पूजयामि सप्तसागरान्मावाहयामि स्थापयामि पूजयामि मेरुमावाहयामि स्थापयामि पूजयामि गदामावाहयामि स्थापयामि पूजयामि त्रिशूलमावाहयामि स्थापयामि पूजयामि शक्तिमावाहयामि स्थापयामि पूजयामि दण्डमावाहयामि स्थापयामि पूजयामि खड्गमावाहयामि स्थापयामि पूजयामि पाशमावाहयामि स्थापयामि पूजयामि अंकुशमावाहयामि स्थापयामि पूजयामि गौतममावाहयामि स्थापयामि पूजयामि भरद्वाजमावाहयामि स्थापयामि पूजयामि विश्वामित्रमावाहयामि स्थापयामि पूजयामि कश्यपमावाहयामि स्थापयामि पूजयामि युवशक्तिमावाहयामि स्थापयामि पूजयामि वशिष्ठमावाहयामि स्थापयामि पूजयामि अत्रिमावाहयामि स्थापयामि पूजयामि अरुन्धतीमावाहयामि स्थापयामि पूजयामि ऐन्द्रीमावाहयामि स्थापयामि पूजयामि कौमारीमावाहयामि स्थापयामि पूजयामि ब्राह्मीमावाहयामि स्थापयामि पूजयामि चामुण्डामावाहयामि स्थापयामि पूजयामि वैष्णवीमावाहयामि स्थापयामि पूजयामि मैनाकिनीमावाहयामि स्थापयामि पूजयामि मैनाकिनीमावाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ ईशस्तावै सर्वेभ्यो देवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि अतः कलशं निर्वेस्तु नन्दे ॐ सप्तसागरमावाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ गन्धद्वारान्ध्रदर्शनि गंगे जमुने देवा कृष्णा गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धुकावे जले सन्निधे स्नानं समर्पयामि गन्धवेणी गन्धद्वारान्ध्रदर्शनि कृष्णाङ्गरेति ईश्वरीं सर्वभूतानान्दाविवपक्वयस्य श्रीगन्धान्धारयामि गन्धस्योपरिरङ्गनक्षत्रगन्धचन्द्रद्रव्याणीं पूजयामि अस्य श्री आकुदाक्षिपट्टि पूर्वगत आकुदाक्षिपट्टि अस्य श्री प्राणविश्रामहानन्दस्य ब्रह्मा विष्णु रुद्र विषयः ब्रह्मा विष्णु रुद्र विषयः योग्यस्याम सर्वैश्च सर्वचैतन्यरूपांश प्राणशक्तिः
आं बीजं ह्रीं शक्तिं क्रों कीलकं वसिष्ठाविदा प्राणवसिष्ठान्ध्यर्थे जपे विनियोगः ॐ अं खं खं गङ्गण्यम् अं ओज्यम् अं ॐ मुष्टाभ्यां नमः दिव्यतेजवायुराकाशात् वायुराकाशात् ॐ ईं चञ्चञ्जन्नम् ईं ॐ तर्जनीभ्यां नमः शब्दस्वरूप प्रगन्धात्मने ॐ ठण्ठण्डन्नम् ॐ मध्यमाभ्यां नमः श्रोत्रोजिह्वाग्राणि ॐ इयं सन्दन्दन्नम् ऐं ॐ अनामिकाभ्यां नमः ॐ वाङ्चक्षुष्वा पादहस्तने ॐ पं ॐ पं फं फं बं बं ॐ ॐ हरिष्टिकाभ्यां नमः वचनाग्रात्मने ॐ यं रं रं वं शं हं लं शं अं अह ओ नेत्राय भूषण मनोबुद्धि चित्ताङ्कारविज्ञात्मने हरतरवृष्टाभ्यां नमः ॐ अं खं खं गङ्गण्यम् अं ॐ हृदयाय नमः ॐ ईं चञ्चञ्जन्यम् ईं ॐ शिरसे स्वाहा ॐ ठण्ठण्डन्नम् ॐ शिखाये वषडो ॐ इयं सन्दन्दन्नम् ऐं ॐ कवचाय ॐ पं फं बं भं बं मम ॐ नेत्रत्रयाय वषडो ॐ यं रं रं वं शं सं हं लं शम् अह ॐ अस्त्राय वडो ॐ रक्ताम्बोधरोजाभिरुणे प्रजै आशङ्कोदन्विक्ष्वाणलेयुगां विभ्राडसपालान्द्रेणां विरस्कानुजां देवीं बालाकवन्नां भवद्भगरीं प्राणशक्तिं पराम्नः ॐ अहं ह्रीं क्रों यं रं लं वं शं शं सं हं लं क्षं हलं क्षं हं सः क्रों ह्रीं आं महाकाली महालक्ष्मी महासुन्दरी बालासुन्दरी राजराजेश्वरी देवता प्राण इह प्राण ॐ आं ह्रीं क्रों यं क्रों ह्रीं अं श्रीं महाकाली देवता जीव इह स्थिता ॐ आं ह्रीं क्रों यं क्रों ह्रीं अं श्री महाकाल्या देवता सर्वेन्द्रियाणि वाक्मानवादयुक्ता श्रोत्रजिह्वाग्राणि मनोबुद्धि चित्तहङ्कारः गतिर्वा सुखं च तिष्ठन्तु स्वाहा ॐ तस्मै प्राणावमाः प्राणनिधास्तानुपक्वयते असुनेते बृहस्पतिक्षोभ्रप्राणिनो देवो योगपश्यवदोरिवचन्नवदेवयादुस्ति ॐ अग्निर्वे वाचिस्तः वाग्ने हृदयमयि अहमुदयं ब्रह्मणे आयुर्वे प्राणे स्तः प्राणोदे हृदयमयं देवं ब्रह्मणे सूर्यो मे चक्षुषः चक्षुदे हृदयमयं देवं ब्रह्मणे चन्द्रमा मे मनस्तः मनोहृदय हृदयमयं देवं ब्रह्मणे दिशो मे श्रोत्रे स्तः श्रोत्रगं हृदयमयं देवं ब्रह्मणे आपो मे हृदयस्तः देतो हृदयमयं देवं ब्रह्मणे पृथिवी मे शरीरे स्थिता शरीरगमले हृदयमयं देवं ब्रह्मणे ओषधेवंस्ते लोमस्तः लोमान् देवमयं देवं ब्रह्मणे इन्द्रो मे परे स्थितावलगमले हृदयमयं देवं ब्रह्मणे पर्जन्यो मे मोढ्यस्तः मोढावले हृदयमयं देवं ब्रह्मणे ईशानो मे मन्यस्ता मन्योर्देवमयं देवं ब्रह्मणे आत्मा आत्मस्तः आत्माहृदयमयं देवं ब्रह्मणे पुनर्मात्मा पुनरायरागाद पुनःप्राणपुनराको धमागाद वैश्वानश्वनः अन्तस्तिष्ठदुश्च गोपाः यः प्राणविष्टान्तः कलन्यासङ्गर्यात् ओपस्थित्येकलान्यास्य ब्रह्मा विष्णुषयः गायत्री छन्दः कलात्मिका वर्णजननी सरस्वती देवता हलो बीजानि सर्वशक्त्यः विद्यवः कीलकः सर्वाकलात्मको पूर्णसिद्धार्थे जपे विनियोगः आम् आम् अंगुष्ठाभ्यां नमः ॐ ह्रीं दर्शनेभ्यां नमः ॐ मध्यमाभ्यां नमः ऐं अनामिकाभ्यां नमः ॐ कनिष्ठिकाभ्यां नमः अम् अह हृदयष्टाभ्यां नमः अम् आम् हृदयाय नमः ॐ ईं ओ ईं ईं शिरसे स्वाहा ॐ शिखाय वषड ऐं कवचाय ॐ नेत्रत्रय वषड अह अस्त्राय वषड भूर्भुवस्रोदिग्बन्धः हस्तं पद्मध्यानदाङ्गं गणववीरां पुस्तकं वर्णमालां शङ्खं शुभ्रं कपालं उदरवदं वर्धेन कुम्भस्थाने मुक्ताविद्युज्योतिर्वाणिभां बन्धुकं पञ्चभक्तां यक्षीवक्षसविरोज्ञां सकलशिविरां भारती त्वां नमामि ॐ ऐं ह्रीं श्रीं यं धूम्राज अक्षत्रेणि धूम्राज कलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लं ऊष्मकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लं ज्वेलरी कलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लं ज्वालनी कलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शं विष्णुलिङ्गिनी कलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शं सुषुम्ना सुश्री कलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शं
स्वरूपाकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हम कपिलकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वणं हव्यवाहिनीकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्षं हव्यवाहिनीकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अग्निन्द्रदुर्गणेवतार विश्वेश्वस्य अग्निकला अग्निकला संभोज्य असुनेते परस्परक्षोभ्रप्राणघनो देवगा योगपच्य सर्वचन्द्रजवयान सुतं तमै प्राणावदवा प्राणेन धास्तानपक्वयते सूर्यग्रह ॐ ऐं ह्रीं श्रीं कम्भं तपिनीकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कम्भं नापिनीकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गम्भं गन्धं धूम्रकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गम्भं मरीचिकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं जिम्नं ज्वालीकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चन्दं रुचिकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चन्दं विषुम्नकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं जन्दं भोगकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं जन्दं विश्वकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं इम्नं बोधिनीकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दण्डं धारिणीकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं डं क्षमाकलाय नमः ॐ क्षमाकलाय नमः सत्यं समर्पयामि आहृत्य कृष्णं सावक्तवान् वेदमूर्तिञ्चारिणी ददा देना देवोया भुवनानि वस्तुन्न ब्रह्मगोर्भुवस्सुर असुनेदेव स्मक्षोप्रप्राणघनो देवगा योगपश्य सर्वशून्यम्लान्मुक्ते अमृतमयि प्राणामृतवाव प्राणाय दास्तावक्वयते सोमकला ॐ अमृतकलाय नमः आं मानदकलाय नमः इं पूषकलाय नमः इं पुष्टिकलाय नमः ॐ पुष्टिकलाय नमः ॐ ऋतिकलाय नमः ऋं धृतिकलाय नमः ॐ शिशिनीकलाय नमः लूं चन्द्रिकाकलाय नमः लूं कान्तिकलाय नमः ऐं ज्योत्स्नाकलाय नमः ऐं श्रीकलाय नमः ॐ प्रीतिकलाय नमः ॐ अङ्गदकलाय नमः अं पूर्णकलाय नमः अह पूर्णान्तकलाय नमः असुनेदेव प्राप्याय सुरेदेश्वरं भवावाच संगदे ओम असुनेदेव प्रस्ताचक्षोप्राणघनो देवगा जगपच्य सर्वचन्द्रदेवयानुते अमृतमये प्राणावदवा प्राणधास्तर्वक्वेते ब्रह्मकला ॐ ऐं ह्रीं श्रीं कं सृष्टिकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चं लक्ष्मीकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं खं बुद्धिकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गं श्रुतिकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गं वेदकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं जं कान्तिकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चं लक्ष्मीकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चं जितिकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं स्थिरकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं जलस्थितिकलाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ईं सिद्धिकलाय नमः ब्रह्मदेवानां पदविकविनां विप्राणां विशोभिनां देवोत्राणं सोपवित्रमत्यघदेवन्ना ब्रह्मकलाय नमः अगमनन्दक्षोद्दोषा वेदसर्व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 स
शांतिकलाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रं ईश्वरीकलाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रं रतिकलाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रं कामिनीकलाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रं वरदाकलाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रं राजनीकलाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रं प्रतिकलाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रं दीर्घकलाय नमः ओम इदं विष्णुचक्रमे त्रेधादेवं नमोऽस्तुवागं दरे असुरेदेव स्वाचक्रप्राणगणो देवगुण्योक्पश्चिमसुरवचन्दवनगानस्ते औलम्बै प्राणागमा प्राणानिधा सर्वक्वेदे ओम ऐं ह्रीं श्रीं वं तीक्ष्णकलाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं वं रौद्रे नमः ओम ऐं ह्रीं श्रीं भं भयाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं लम्भं निद्राय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं पं उद्गान्ये नमः ओम ऐं ह्रीं श्रीं वं तन्द्रे नमः ओम ऐं ह्रीं श्रीं शं मृत्यवे नमः देवगमजावेदगन्धपुष्यवन्द्रमुदागन्धास्योक्षीमन्दाद घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः ओम असुरेतवस्वायुष्वप्रप्राणगणादेव्योपश्यवसुरवचन्दवनेन प्राणाववा प्राणानघा सर्वविधे ओम ऐं ह्रीं श्रीं शं कीटकलाय नमः ओम ऐं ह्रीं श्रीं शं शेषाय नमः